बी झोपड़े के मां के हाथी जी महाराज रे के चोखी तरह आसण लगा देवे। अर चोखी तरह के सेवा पाणी करी है, सेवा चाकरी करी है, सेवा चाकरी करी चौधरी बाबो। लेकिन चौधरी बाबे ने घरां टिकाव पड़े कोनी। क्यों के सौ-सौ आंगळ बरसात हुई खेत रे मां। देखे। चौधरी बाबो मन में विचारणा करी रे, अबार बरसात हुई है। अर आपां जे ई जमण काम में लाग जां, जणा 5-10 दिन छोटा मोटा लाग जी, जतन बा तो जमी सूख जी। अर जे वे तो जमूं तो आपणे 10 दिन पछी लगा लां। अर पहली यां करां आपां 20-30 बीघा मायने तो बाजरी बीज जावां। अरे बाजरी तो बीज जावां, लेकिन हरजी जी महाराज अठे एकला, कोई ने भोळावणो तो देर जावां, चा पाणी तो पावां जी। अब कह चौधरी बाबो मां जार आपरी घराळी कने बात करी है, सुणे क्यों काई? बरसात करावे जका धणी खुदो खुद आपणे घरां पधारेड़ा है। हाँ, आपणे अबार बरसात चोखी हुईड़ी है, मैं तो जाऊं खेत रे मां। अरे आपणे घर के मां कोई चीज री कमी है कोनी। दूध आळी जगह दूध है, छाछ आळी जगह छाछ है, दही आळी जगह दही है, घी आळी जगह घी है। महाराज रे के चाकरी में कोई बात री कमी नहीं आणी चाहिए। मैं जाऊं खेत रे मां, चोखी बरसात हुई, 20-30 बीघा में बाजरी बीज आऊं। अब के आ भोळावण दे करके के चौधरी बाबो तो खेत चल्या जावे। हाँ, चौधरी बाबो के चोखी तरह सूड़ बांट को करियो है। अर के अगनोड़ी सीमकां नूं के बायतरो चालू कर दियो। हाँ, बेन भाई। अब के बायतरो चालू कर दियो है। अर के 30 बीघा जमीन बाई जतन के महीनो खांड वधीक हुयो है। महाराज एकला ही रो। अर के पहली तो जो के टाइम लागतो, आज तो थांका ट्रैक्टर ट्रैक्टर है, घणा ही है। आज बरसात हो जाए, सवार शाम ने पूरी कांकड़ बेच जावे। पहली थांका साधन गाय का तो नारो और का ऊंट आऊं थांका टाइम लागतो है। लाग तो जावे की पता, रुकणो ही पड़े बीच में। अब के छोटो मोटो महीनो खांड वधीक कर दियो है। एक महीनो वधीक हुयो जणा के लारे बाजरी थांटा कासण कासण कटी कटी उगण लागी, कासण बड़ी बड़ी हुई। ना निनाण को नहीं। अब के अति बड़ी हुई है, चौधरी बाबा ने महीनो खांड खेत में वधीक करियो है। चौधरी बाबा मन में विचारणा करी रे, अब कानी घर कान चालां। अरे घर कान तो चालां, लेकिन ज्ञान कर लिया का अगनोड़ी सीमकां थांटा आज बीजां ने एक महीनो हो गयो। ज्ञान कर रहा कटी खात आळा थाळा में भी सीम सारे कटी तिस नहीं कर ली। चौधरी बाबो जावे तो के कटी खात आळा थाळा में कटी सीम सारे बाजरी तिस कर राखी। चौधरी बाबो मन में विचारणा करी रे, आपणा खेत में बाजरी क्यों तिस करे? घरां जावां जदी तो जे पत बरसात हुंता काई टेम है। अब चौधरी बाबो के टांग पांच चार ले जई हाथ में के गांव वाली डगर पकड़ी है। अब घरां गया है। अब थांटा हरजी जी महाराज ने बठे एक महीनो गयो एक जगह बैठा। अर अताई करण वालो कोई जा कोनी। अब चौधरी बाबो घरां बड़ता ही हरजी जी महाराज देख बोलिया, रे चौधरी बाबा, आपणे जमे री बात ही नी। चौधरी बाबो देख बोलिया, जमे री बात, बात तो तय है, मैं कैंसिल कणा करी। अरे जमो तो लगाणो ही है। हरजी जी महाराज देख बोलिया, यां एक एक महीना हूं जमा लगा देना थांटा आवा। पड़गी बेस। खीर चूरमा दोरा ही है। हाँ, चौधरी बाबो देख बोलिया, महाराज जमू तो थाने देणो ही है, थाने आखा दीड़ा है। पण एक छोटी मारी अर्जी और है। क्यों काई? अरे। क्यों अर्जी आ ई है कि बाजरी 30 वारी करे तो 5-10 एक आंगळ छांटड़िया नाख दो। 5-10 आंगळ थांटा करा दो, तो पछे आपणा थांटा के काम है कोनी, आपणा को जमाळो ही काम है, निरवाळो। अरे। हरजी जी महाराज मन में विचारणा करी रे, हे बाबा, लारे चौधरी बाबो हठ पकड़ियो जणा, थाने अरदास करी जणा थे काज सारियो। ए चौधरी बाबो 10 एक आंगळ बरसात रो रोके, कांटा बा बरसात करा दियो, मारो ही लारो छूट जावे। अरे। अबे हरजी जी महाराज के आपरे ले बीणू तंदूरो। आषाढ़ के मायने किण प्रकार बाबा रामदेव जी ने याद करे है और क्या नागरी।